अगर आप भी चाहते हैं कि पूजा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक बाय मोहन यादव। रोवतारी आरतिया जो देखता जमाना हो, रोवतारी आरतिया जो देखता जमाना हो गईले प्यार के बदनामी हो। सदिया के झांसा दिहले घर पे बुलाई लिहले, मारी दिहले घरावा के लोग हो, मारी दिहले घरावा के लोग हो। भाभी बहलाई फुसलाई घरवा बोलावली हो, दिहली घर के लोग के जनाई हो। भाभी बहलाई फुसलाई घरवा बोलावली हो, दिहली घर के लोग के जनाई हो। घरवा बोलाई के मारिया पीटी के, घरवा बोलाई के मारिया पीटी के, बिजली के दिहलस करेंट हो, बिजली के दिहलस करेंट हो। साल से करत रहले दुनु जाने प्यार हो, भाई जीजा कोई दिहले जिंदगी बर्बाद हो। 2 साल से करत रहले दुनु जाने प्यार हो, भाई जीजा कोई दिहले जिंदगी बर्बाद हो। लवर बाबा जी